नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन की www.radiobadal.com में सही सरलाही जिला के गोड़ैता में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन की www.धड़कनfm.com हमारे पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करता नहीं हम नूर आलम बादशाह। जसपा नेपाल के मध्य प्रदेश कमेटी सदस्य सोहन शर्मा के 12 प्रहरी कलैया से पकड़ाव के लिए बैठे लघु वित्तीय संस्था के कार्यालय में आक्रमण करके यह विवेक के कागजात जरावल आरोप में प्रहरी शर्मा के पकड़ाव के लिए बैठे 12 के परवानीपुर स्थित NIC एशिया लघु वित्तीय संस्था के कार्यालय में आक्रमण करके एक समूह से संस्था के कागजात समेत जरैले रहे। उक्त वित्तीय संस्था से फर्जी तमाशुक खड़ा करके अनावश्यक दुख दिहल आरोप लगावत कागजात जरावे के समूह में जसपा नेता शर्मा समेत सहभागी रहनी। पकड़ाव पड़ल शर्मा विरुद्ध 12 प्रहरी आपराधिक के उपद्रव के मुद्दा दर्ता करके जिला अदालत 12 से 7 दिन के म्याद लेकर अनुसंधान कर रहा 12 प्रहरी प्रवक्ता DSP दधिराम नेपाल ने जानकारी दिले बनी। शर्मा सहित उक्त घटना में संलग्न अन्य व्यक्ति सब विरुद्ध समेत जिला अदालत से पकड़ाव जिले के 12 प्रहरी खोजी कर रहा बाटे। इन्हें शर्मा के पकड़ाव विरुद्ध मीटर ब्याजी पीड़ित संघर्ष समिति 12 के कलैया में दबावमूलक कार्यक्रम कल गई बाटे। उक्त समिति से शर्मा के रिहाई के मांग करत जिला प्रहरी कार्यालय 12 आगाड़ी प्रदर्शन कैले रहे। शर्मा मीटर ब्याज पीड़ित संघर्ष समिति के 12 जिला अध्यक्ष समेत बानी। भारत बिहार संगे सीमा संगे जुड़ल 12 के सीमाना के क्षेत्र 2 दिन तक बंद होखेवाला भइल बाटे। बिहार राज्य के पश्चिमी चंपारण जिला में 12 जेठ में होखे लागल लोकसभा के निर्वाचन के लक्षित करके भारत बिहार संगे जुड़ल 12 के सीमाना का बंद करे लागल बाटे। जिला प्रशासन कार्यालय 12 से सूचना जारी करत लोकसभा निर्वाचन के खातिर जिला के मटियरवा कवई गोठ मुसारवा लगायत के सीमाना का बंद रहे के जानकारी करेले बाटे। शांतिपूर्ण आ भय रहित वातावरण में संपन्न करे के खातिर गईल फागुन 5 गते बैठल सीमा जिला सुरक्षा समन्वय समिति के बैठक में निर्वाचन होखे से 48 घंटा पहले से भारत संघ के सीमा नाका जुड़ल जिला सब के सीमा नाका बंद करके निर्णय कल गेल रहे। उहे निर्णय अनुसार जिला प्रशासन कार्यालय 12 से जेठ 10 गते से लेकर 12 गते तक सीमा नाका बंद रहे के जानकारी दिले बाटे। बिहार के पश्चिमी चंपारण बेतिया जिला प्रशासन कार्यालय 12 के पत्राचार करत सीमा नाका बंद करे अनुरोध कैले रहे। सूचना मार्फत 10 जेठ के सवेरे 6 बजे से लेकर 12 गते संझिया 6 बजे तक रह के बताल गई बाटे। प्रशासन से 48 घंटा के खातिर भारत बिहार संगे जुड़ल 12 के सीमाना का सब बंद रहे के जानकारी दिले बाटे। इससे पहले काल जिला प्रशासन कार्यालय पारसा समेत विज्ञप्ति जारी करत 48 घंटा के खातिर सीमाना का सब बंद करे के जनैले रहे। शैक्षिक गुणस्तरीयता के विकास के चुनौती सब विषय में एन पैप्सन 12 द्वारा एक दिन अंतरक्रिया कार्यक्रम संपन्न भइल बाटे। कलैया स्थित एन पैप्सन 12 के सभा हॉल में अंतरक्रिया संपन्न भइल बाटे। नेशनल पैप्सन 12 के आयोजना में शैक्षिक गुणस्तरीयता के विकास करे के चुनौती सब के बारे में एक दिन अंतरक्रिया कार्यक्रम संपन्न कल गई। एन पैप्सन 12 के अध्यक्ष प्रभुलाल प्रसाद कुशवाहा जानकारी दिले बानी। अंतरक्रिया कार्यक्रम के नेतृत्व नेशनल पैप्सन नेपाल पूर्व केंद्रीय अध्यक्ष एवं सलाहकार कर्ण बहादुर शाही कैले रहने। अध्यक्ष कुशवाहा 12 के शैक्षिक गुणस्तर सुधार के खातिर आवश्यक पहल कदमी के खातिर हमनी हरेक संभव योगदान देवेला आतुर रहल बतैले बानी। अंतरक्रिया कार्यक्रम में 12 भर के निजी विद्यालय के प्रतिनिधि सबके उपस्थिति रहल रहे। 12 प्रहरी विभिन्न मुद्दा के फरार प्रतिवादी 6 जने के पकड़ाव के लिए बाटे। प्रहरी चौकी बरियारपुर से खटल प्रहरी के टोली नागरिकता मुद्दा में 500 रुपया जरिमाना बाद फरार प्रतिवादी महागढ़ी में नगर पालिका वार्ड नंबर 8 रहे वाला 55 वर्षीय कंचन महरा के पकड़ाव के लिए बाटे। ऐसा इलाका प्रहरी कार्यालय अम्बेसगंज से खटल प्रहरी के टोली कुटपीट मुद्दा में 2 जने के पकड़ाव के लिए बाटे। पकड़ाव पर वाला में जीतपुर सिमराव महानगर पालिका वार्ड नंबर 21 के 55 वर्षीय अवध किशोर यादव और 53 वर्षीय बची देवी गुप्ता रहल बानी। 125 रुपया जरिमाना भइला बाद दोनों जने फरार रहल रहनी। प्रहरी चौकी अमृतगंज से खटल प्रहरी के टोली लागू औषध मुद्दा में 2 वर्ष 10 महीना 4 दिन कैद सजाए मिल के फरार रहल सिमरौनगढ़ नगर पालिका 1 बैरिया रहे वाला 40 वर्षीय बटखरी राय यादव के पकड़ाव कल गई बाटे। तब प्रहरी चौकी पिपरपाती से खटल प्रहरी के टोली लूटपीट मुद्दा में 9 से 62.50 रुपया जरिमाना होकर फरार रहल 75 नगर पालिका वार्ड नंबर 7 बेनौली के 60 वर्षीय लाल बहादुर मुखिया बीन के पकड़ाव के लिए बाटे। ऐसा ही प्रहरी चौकी फतेहपुर से खटल प्रहरी के टोली जालसाजी मुद्दा में 200 रुपया जरिमाना भले बाद फरार रहल जीतपुर सिमराव महानगर पालिका वार्ड नंबर 13 रहे वाला 45 वर्षीय सूरज राउत अहिर के पकड़ाव कैले बाटे। सरलाही के पश्चिमी भेग स्थित गोड़ैता नगर पालिका के विभिन्न जगह में अवैध रूप में संचालित मदिरा भट्टी सब सहित दारू बनाए वाला प्रयोग कल जाए वाला कच्चा पदार्थ प्रहरी नष्ट कैले बाटे। प्रहरी चौकी गोड़ैता से खटल प्रहरी टोली काल दोपहरिया उक्त
दारू बनावे वाला प्रयोग कइल जाए वाला कच्चा पदार्थ भाड़ा बर्तन भट्ठी नष्ट कइले बाटे। प्रहरी के अनुसार नगरपालिका भीतर वार्ड नंबर 2, वार्ड नंबर 6, बगदह, वार्ड नंबर 9, बकैनिया, वार्ड नंबर 11, सिसोटिया में अवैध रूप में संचालित मदिरा भट्ठी सबके दारू बनावे वाला प्रयोग कइल जाए वाला 1000 लीटर कच्चा पदार्थ तैयार कइल गेल 300 लीटर दारू, 3 थान मशीन, 5 थान ड्रम साथे भाड़ा बर्तन सब नष्ट कइले बाटे। महोत्तरी से 107 किलो लागू औसत गांजा सहित के वक्त पकड़ाऊ पड़ल बाटे। पकड़ाऊ पड़ल में सरलाही के परसा गांव पालिका 21 वर्षीय चंदन यादव रहल प्रहरी जानकारी दिले बाटे। आज दोपहरिया और रही नगर पालिका 8 टीमकिया से BR30 AH 2388 नंबर के भारतीय नंबर प्लेट के कार के रोक के चेक जांच के क्रम में उक्त परिमाण के गांजा बरामद भइल। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक धर्मराज मुठभरी जानकारी दिले बानी। उनका अनुसार कार के डिक्की में लुका के ले जा रहा अवस्था में 20 गो पोका में रहल 107 किलो 458 ग्राम गांजा बरामद भइल बाटे। गांजा सहित कार आ ड्राइवर यादव के महोत्तरी जिला अदालत से 7 दिन के म्याद थप करके अनुसंधान कर रहल प्रहरी जानकारी दिले बाटे। ब्रॉयलर मुर्गी के मांस के मूल्य वृद्धि संगे मांस खपत में कमी आयल बाटे। बीरगंज से 420 से लेकर 440 रुपये प्रति केजी के ब्रॉयलर मुर्गी के मांस बिक्री हो रहा बाटे। परसा के ग्रामीण भेग में प्रति किलो 480 से लेकर 460 रुपया मूल्य में बिक्री हो रहा बाटे। ब्रॉयलर कुखरा मांस के भाव वृद्धि भइला संगे खाए वाला के संख्या में समेत कमी आयल बाटे। अभी जिंदा ब्रॉयलर 360 से लेकर 380 रुपया होलसेल में खरीद मूल्य पड़ल बाटे। कुछ दिन पहले ब्रॉयलर मुर्गी के मांस दुकान से मासू किने वाला सबके भीड़ भाड़ देखल जात रहे, लेकिन अभी मूल्य वृद्धि संगे मांस किने वाला ग्राहक सबके कमी आयल मासू व्यवसायी लोग बतैले बाटे। नेपाली कांग्रेस परसा बीरगंज में प्रदर्शन कैले बाटे। सहकारी ठगी या नागरिकता कृत्य प्रकरण में सरकार अनुसंधान में ढीला सूती वाला प्रवाही कैल कहत कांग्रेस बीरगंज में प्रदर्शन कैले बाटे। बीरगंज के माई स्थान चौक से शुरू भइल विरोध प्रदर्शन अलखिया मठ, आदर्श नगर, गीता मंदिर, घंटाघर होत जिला प्रशासन कार्यालय परसा में पहुंच के समाप्त भइल है। नेपाली कांग्रेस परसा के सभापति एवं मध्य प्रदेश से सभा सदस्य जनार्दन सिंह छेत्री के नेतृत्व में भइल प्रदर्शन में सहभागी सब सहकारी ठगी में संलग्न रवि अमी छाने ऊपर संसदीय छानबीन समिति गठन करके अनुसंधान करे के बीरगंज के माई स्थान में भइल झड़प के छानबीन करके दोषी के कार्रवाई करे के लगायत के मांग रखले बाटे। नेपाल विद्यार्थी संघ नेवी संघ परसा से कैल विरोध कार्यक्रम में अवरोध करे वाला घटना प्रति ध्यानाकर्षण भइल कांग्रेस परसा के सभापति रामनारायण कुर्मी बतैले बानी। प्रदर्शन बाद जिला प्रशासन कार्यालय परसा में पहुंचल टोली प्रमुख जिला अधिकारी दिनेश सागर भूसाल के ज्ञापन पत्र बुझले बाटे। उक्त अवसर में मध्य प्रदेश के पूर्व मंत्री ओम प्रकाश शर्मा, क्षेत्र नंबर 2 के सभापति मोहम्मद साबुद्दीन, बीरगंज से महानगर पालिका के उपमेयर इम्तियाज आलम लगायत नेपाली कांग्रेस के नेता कार्यकर्ता के साथ विभिन्न भारतीय संगठन के पदाधिकारी एवं सदस्य लोग की उपस्थिति रहल रहे। कांतिपुर पब्लिकेशन के अध्यक्ष कैलाश सिरोहिया पकड़ाऊ पड़ल बानी। उनका के काठमांडू पत्रिका अपराध अनुसंधान कार्यालय के टोली थापाथली स्थित कांतिपुर कार्यालय से ही पकड़ाऊ के बाटे। दोहरा नागरिकता संबंधी कसूर में धनुषा जिला अदालत सिरोहिया के पकड़ाऊ करेला आज सवेरे प्रहरी अनुमति देले रहे। काठमांडू पत्रिका अपराध अनुसंधान कार्यालय के SP रविंद्र रेग्मी सहित के टोली सादा पोशाक में थापाथली स्थित कांतिपुर पब्लिकेशन के कार्यालय पहुंचल रहने। ओकरा बाद काठमांडू पत्रिका अपराध अनुसंधान कार्यालय के प्रमुख SSP सानुराम भट्टराई खुद पहुंचल रहने। पूर्व प्रधानमंत्री एवं नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल देश के बदल रहा राजनीतिक परिस्थिति के कारण मध्य प्रदेश सरकार के नेतृत्व परिवर्तन होने के बतैले बानी। आज जनकपुर धाम में पत्रकार संग संक्षिप्त बातचीत करत वहाँ के संघीय सरकार के स्वरूप में भइल परिवर्तन अनुसार मध्य प्रदेश में भी सरकार परिवर्तन होने के बतैले बानी। मुल्क संघीय संरचना में रहला से केंद्रीय संरचना अनुसार ही प्रदेश सरकार की संरचना बाध्य होके बनावे के पड़ला से नेता बतैले बानी। प्रधानमंत्री पुष्प कमल दाहाल प्रचंड विश्वास के मत प्राप्त कर चुकल बानी। अब मध्य प्रदेश के सरकार भी परिवर्तन होगी। अध्यक्ष कहनी फरक प्रसंग में वहाँ के मुल्क के समृद्धि के खातिर वर्तमान सरकार काम कर रहा उल्लेख कैले बानी। कार्यालय के प्रमुख SSP सानुराम ईरान के राष्ट्रपति इब्राहिम राइसी के हेलीकॉप्टर दुर्घटना में निधन भइले बाद उतहा राष्ट्रीय शोक के घोषणा भइल बाटे। सर्वोच्च नेता अयातुल्ला सैयद अली खामेनी ईरान में 5 दिन के राष्ट्रीय शोक के घोषणा कैले बानी। राष्ट्रपति राइसी के आज अंत्येष्टि करे के तैयारी हो रहल समाचार संस्था अल जजीरा जनैले बाटे। हेलीकॉप्टर दुर्घटना में राष्ट्रपति सहित विदेश मंत्री लगायत 9 जने के जान गइल रहे। राष्ट्रपति राइसी चढ़ल हेलीकॉप्टर
कुछ दिन पहले से संपर्क विहीन रहला में काल दुर्घटनाग्रस्त अवस्था में मिलल रहे। राष्ट्रपति के निधन बाद उपराष्ट्रपति मोहम्मद मुखबेर सरकार के जिम्मेवारी संभालने बानी। तब विदेश मंत्री हुसैन अमीर अब्दुल्लाहिया के निधन बाद अली बगेरी कानी के ईरान के कार्यवाहक के विदेश मंत्री में नियुक्त कल गई बाटे। ये बीच राइसी के निधन से राजनीतिक अस्थिरता आ सके के भले पर भी एकरा के ईरान के विदेश नीति आ मध्य पूर्व में ओकर भूमिका परिवर्तन करे के संभावना ना भइल विश्लेषक सब बतैले बाटे। उ लोग के अनुसार राइसी के निधन से राजनीतिक व्यवस्था के स्थिरता सुनिश्चित करेला चुनौती लेकिन जरूर देखल गई बाटे। बादल खबर में मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन सिमरनगढ़ 12 आ रेडियो धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज गुणित सरलाही द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरनगढ़ आ गुणित लगायत आसपास के क्षेत्र के भी के न्यूनतम तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल बाटे। ऐसे आज सवेरे 33 दोपहर 41 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 32 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कयल गेल बाटे। ऐसे आज सवेरे 5:15 में बेर उगल रहे तो संझिया 6:50 पर बेर डूबल बाटे। 12 जिला के सिमरनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com से सरलाई जिला के कोई टाइम रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमारे पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहा। बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।